कौन पुतुरा आज बड़ बापा कथा केमिति मने पड़गला ओ बस कौन खबर कह सब भल तो कौन आउ कहबी फटा कपाल को जिंदगी टळमळ कहीं जिंदगी पछपटे किला मार दउनु सेई किला मारिबाटा मो द्वारा होनी बोली तुमरी पाखु आछी सुण बड़ बापा एई किछि दिन तळे मु संदेहपुर जाइथिली सेठी दिटे झियो देखली जनक ना डालमा जनक ना सालाट मते लागुची तांको बापा मां को ना निश्चित पनीरी नले मटन होइतिबो ना मो बड़ बापा कथाटा टिके लास्ट साइड सुण तांको स्कूल ना अलगा एइटे तांको डाक ना मते लागुची किछि गोटे गंडगोल होइची नहले डालमा आ सालाट एई तरकारी ना गुडा काहे डाकुचंती के जानी तो कथाबार्ता मते लागुची से दी जनक पई तो हृदय तलपटा कुंडई होची हेले बोउ डालमा को पसंद करची आ बापा सालाड को पसंद करचंती तो बापा बोऊ को कहते टॉस पके दियंतु जे जितिबो ताकू बाहाई पड़ी मो घरे बोउ हबो जति डालमा हबो ना सालाट केवल घर को बोऊ हेकी आसीबो आंगुली देखो ना नले कामुडी देबी कोन कहलो तम कानरे लंका बाड़ा फुटी जाइछि ना कोन थरे कहिछि माने घरे बोउ हबो जति डालमा ही बोउ हबो सुनो सेमिति बहका कथाबार्ता जदि करबो सीधे आंगुली नै आखिरे केंचि देबी बुझिलो तमे ताड़ीबो ए डरी की मुंह बुले देउछ काहे की सुनो तम कथा नुए मो कथा नुए टॉस पके देबा जे जितबो ता कथा रहइबो की ट्रच प्रत्येक खेल आरंभ रु जोटा पका जाए तमे गोटे कथा मन रखिबा उचित एटा खेल नुए कि आमे खेलाड़ी नुए गोटे धंदा चलैछ तमे चित्कार करी करी हटै देले भी मो मोर केवल गोटे कथा बाहरिबो मोर इज्जत जाऊ कि महत जाऊ केवल डालमा हबो मो घरे बहु आकाश नय जिवो माटी फाटी जिवो पहाड़ को भांगी चुना कर देबी किंतु मो कहूची माने डालमा को ही बहु करबी गोटे कथा मन रखि तो डालमा एमिति सेमिति झियो नुह पेटरे भोक मुहरे लाज तार से खराब अभ्यास नहीं भोक लागिले से चित्कार करिवो भिड़ मोड़ छक बजार किछि मानिबो नहीं एथर तमे कुह मु मानुची सालाडर भी से गुण अछि हेले हमर गोटे बहुत दरकार ना तमे एमिति खुंट परि छिड़ा हुआ ना नले तळपटरु जंदा चढ़ी कामुड देबे मु जाउची आसीबा सारी रोसई सार देथिबो देख मा डॉली मु भाबुची एई वर्ष तोर डोली उठेई देबी ना मामा मोर किछि स्वप्न अछि ताकू सत करला परे मु जाकी बाहाबी तो स्वप्न कोन मु जाने सेईटा तू बाहाई सारला परे भी सत करि परिबू झरका कबाट देई कहि ताकू कैमरा धरई देख किछि कड़ई बाड़ेबू डालमा डालमा कहि सेमाने कोन अनुमति देबे से कथा मु बुझिबी मा पुओ घर वाला आज की काली भितर आसी पारती जदि सेमाने तते परीक्षा करिया पई डालमा डालमा चिल्लेबा को कहती तू जमा डरिबुनी हजार पिला भिड़े थाई जेमिति चिल्लेइथिलु ठीक सेमति चिल्लेइबू ससुर टिके सालाड को भल पाती हेले तू डर ना मा डालमार स्लोगान परे सालाडर स्लोगान टिके दे दबु मु पारिबिनी मा तू अलबत पारिबु ट्यूशन रे भल पाठ पढ़ी कोन लाभ जदि परीक्षा दिन कुंथै हबो मु पारिबिनी मा मते काई भारी डर लागुची तो भीतर थिबा टैलेंट को तू लुचै देना डोली तू देख तो पाखरे एबे भी समय अछि जदि डर लागुची राती सोइला बेले टिके प्रैक्टिस कर दबु हेलो दीदी तू काहे की डरचू से दिन कॉलेज रे जेमिति झाड़ी देथिलु ठीक सेमिति कहबू गोटे काम करिवा मो पाखरे डालमा सालाडर डीजे गीतटा अछि सेटा नले बजाई दबा तू जानिछु दीदी जिजू ना गोटे होटल करचंती देख मोर किंतु होटल वाला पसंद नुए तू जानिछु दीदी मते लागुची तते बाहाई सारला परे से होटल आगे ठिया कर देबे तो भीतर थिबा टैलेंट को यूज करी से माने व्यापार करिवे तो बिकल डाकरे भलो व्यापार हबो तू जमारू कांदे ना लो दीदी कथारे अछि अपना पेट पोष नाही दो हेटी से खाता पत्र ना छापर कोन कलनी मु तुमको 1000 थर कहिची पान खइनी कि गुटुका किछि खाई कि सोइबनी नहले नाळ बोई कि चाळ भासी जिवो हौ छाड़ो चलो चलो जिबा ए पछपटा करारे कुआडे बाहरचो अनेलो तम भलिया मोर सस्ता जिंस नुए पूरा 52 डिग्री संभालिबो कि मस्तानी कथाबार्ता करो ना मु कहिची माने बाहागर सेठी हबो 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 हेले कोउठी सेठी डालमा संगरे तमे शीघ्र चलो नले खरारे देख जेतो खरा होचो चलो जिबा मुह को बपा पइड परी करो ना पुओ को नेकी चलतो मु आधा घंटे भीतर जाई पहुंचीबी देखो शांति मु जहाले भी टिके माल चढ़ई की जीवी पार्टी जदी 2 अखरिया 3 अखरिया बाहरिबो तमे टिके मैनेज करिवो देख बाळ तमरी कथा रहू डालमा हो ए घरर बहु समुद्र
ସମୁଦୁଣୀ ଟିକେ ଜଲ୍ଦି ଝିଅକୁ ଡାକି ଦିଅ ଆମେ ମୁଦିଟା ପିନ୍ଧେଇ ଦେଇକି ପଳେଇବୁ ଖରା ପ୍ରବଳ ହଉଛି ନିଆଁ ଭିତରୁ ଶୁଖୁଆ ଖୋଲିଲା ପରି କାହିଁକି ତରତର ହଉଛନ୍ତି ମା ସାଲୁ ଦିଦି କି ସାଙ୍ଗର ଧରିକି ତଳକୁ ଆସିଲୁ କଥା କଣ କି ୟା ବାପା ମାଲ ପିଇକି ଆଉଛନ୍ତି କାଳେ କଣ ଗଣ୍ଡଗୋଳ କରିବେ ତାଙ୍କର କୁଣ୍ଡେଇ ହଉଛି ନା କଣ ଏଠି ଆସି ଗଣ୍ଡଗୋଳ କରିବେ ଏଇ ହଉଛି ମୋ ଝିଅ ସାଲୁ ଓରଫ ସାଲାଟ ଆଇଲୁ ମା ତୁ ଯା ଟିକେ ତୋ ଦିଦି କି ଡାକିଦବୁ ଆମେ ମୁଦିଟା ପିନ୍ଧେଇ ଦେଇକି ପଳେଇବୁ ଟିକେ ଶୀଘ୍ର ଯା ମା ଘରେ ଛୁଆ ଛାଡିକି ଆସିଲା ପରି କାହିଁକି ହଉଛନ୍ତି ଦେଖନ୍ତୁ ଭଦ୍ରାମୀର ସହ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ ନହେଲେ ଅଭଦ୍ରାମୀରେ ଆମେ ବି ପିଜି କରୁଛୁ ଏ ମା ତୁ ଗଲୁ ତୋ ଦିଦି ଟିକେ ଡାକି ଆଣିବୁ ଦେଖ ସମୁଦୁଣୀ କାମ ଆରମ୍ଭରୁ କଳି କଜିଆ ବାହାର କର ନା ନହେଲେ ମୁଁ ଛାଡିବିନି ଏ ମା ତୁ ଜମା ଡେରି କର ନା ତୁ ଶୀଘ୍ର ଗଲୁ ଯଦି ଖରାପ ନ ଭାବିବ ଗୋଟେ କଥା କହିବି ଯଦି ଅନୁମତି ଦିଅନ୍ତ ମୁଁ ଡାଲମା ଶାଗରେ ସାଲାଟକୁ ବି ବାହାରି ପଡନ୍ତି ମୁଁ ଦେଖୁଛି ତମର ବହୁତ ପାଣି ଗୋଟେ ମାଇକିନା ଆଗେ ସମ୍ଭାଳ ତାପରେ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଚିନ୍ତା କରିବ ବୁଝିଲ ଗୋଟେ ନୁହେଁ ଚାରି ଚାରିଟା ସମ୍ଭାଳିବାର ଦମ ଅଛି ମୋର ଯାହାର ପାଟିଟା ଇସ୍ପାତ ଦିଟା ଶନିପାତ ହଇଓ ସମୁଦୁଣୀ ତମେ ବୋଧେ ଜାଣିନ ଯାହାର ପାଟିଟା ଇସ୍ପାତ ତାର ଗାଣ୍ଡିଟା ଆହୁରି ଶକ୍ତ ଯଦି ବିଶ୍ୱାସ ନ ହଉଛି କିରୋସିନି କଣ୍ଟା ବାଡେଇକି ଦେଖ କଣ୍ଟା ପୁରା ବଙ୍କିଯିବ ସମୁଦି କଣ ଭାବୁଛ ମୋ ପୁଅକୁ କଥାରେ ଅଛି ବାପ ଛୁଞ୍ଚି ହେଲେ ପୁଅ ଡାଫଣ ମୋଠୁ ମୋ ପୁଅ 27 ଗୁଣ ଏଇ ନଗଦ ମାଲଟା ମାରିକି ଆଇଛି ବେଶୀ କଥା କୁହନା ନହେଲେ ଘରେ ପଶିଯିବି ତମ କଳି କଜିଆ ସେତିକି ଥାଉ ମୁଁ ଯାଉଛି ଦିଦିକି ଡାକିକି ଆଣେ ଆସ ଜିଜୁ ଦେଖ ସମୁଦୁଣୀ କଥାବାର୍ତ୍ତା କଲାବେଳେ ଟିକେ ବାଗେଇ କଥାବାର୍ତ୍ତା କରିବ ନହେଲେ ଗୋଡରୁ ମୁଣ୍ଡ ଯାଏ ଚଢିଯିବି ପୁଣି ଓହ୍ଲେଇ ଆସିବି ତମ ବେଳ ଭଲ ଯଦି ମୋ ନିଶା ଛାଡିବା ଯାଏ ଏମିତି ଚୁପଚାପ ଠିଆ ହେଇଥିବ ବୁଝିଲ ଦିଦି ଏ ଦିଦି ଆଲୋ କୁଆଡେ ଗଲୁ ଦିଦି କାହିଁ ଘରେ କୋଉଠି ନାହିଁ କୁଆଡେ ପଳେଇଛି ନା କଣ ବାପା କଣ କରିବା ମାଳଟେ କରିବା ଚାଲ ଖୋଜିବା ଦେଖ ସମୁଦୁଣୀ ଡାଲେମାକୁ ଆମେ ଯୋଉଠି ପାଇବୁ ସେଇଠି ମୁଦି ପିନ୍ଧେଇ ଦେଇକି ପଳେଇବୁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ମନେ ରଖ ମୋ ଆଗରେ କେତେବେଳେ ବହକା କଥାବାର୍ତ୍ତା କରିବ ନାହିଁ ନହେଲେ ମୋର ଆଣ୍ଟି ମୁଁ ସତ କହୁଛି ସମୁଦୁଣୀ ମୁଁ ମୋ ନିଜ ମାଇକିନାକୁ ବି ଡରେ ନାହିଁ ଚାଲ